बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलुल्लाह व अला आलिका व सहाबिका या हबीबल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। सबक नंबर 4, ईमानियात, जुज़्व अलिफ, फ़रिश्तों पर ईमान, हासिलात तालीम। इस सबक को पढ़ने के बाद तुलबा व तालिबात इस काबिल हो जाएं कि वो तमाम फ़रिश्तों पर ईमान लाने के हुक्म से आगाह हो सकें। नंबर 3, मशहूर फ़रिश्तों के नाम जान सकें। नंबर 3, अल्लाह ताला की तरफ से तफ़वीज़ करदा मशहूर फ़रिश्तों की ज़िम्मेदारियों से आगाह हो सकें। अल्लाह ताला ने फ़रिश्ते नूर से बनाए हैं। आम इंसान फ़रिश्तों को नहीं देख सकते। तमाम अहबाब से, बहने से, नियाणी से गुजारिश है जी हीअ न आलिम कोर्स सुधी समझ जाए, ये आंखें कम अची तो अने दुनिया में तो अल्हम्दुलिल्लाह कम अचे और आख़िरत में कम अचे वारो है। ध्यान से मरे ध्यान ॾिजा इंशाअल्लाह ताला ने हेवर जो आलिम कोर्स पर भेणूं पढ़े थियूं पाण वटि, त ई पण अल्हम्दुलिल्लाह हेवर जो उन जो पण बयान ई रिपीट में इन के वॾी किताबें जे ज़रिए से इन ई वस्तु आ वई है उन खे। हाँ, त ई हमेशा ई सबक जारी ऐं सारी रहंदा। बराबरि है कादरी साहब? जी जी हाँ। तो अल्लाह ताला ने फ़रिश्ते नूर से बनाए हैं। आम इंसान फ़रिश्तों को नहीं देख सकते। फ़रिश्तों का हमारी तरह जिस्म नहीं होता। वो सिर्फ़ अंबिया किराम अलैहिमुस्सलाम को और जिसे अल्लाह ताला चाहते हैं उसे नज़र आते हैं। फ़रिश्ते हमारी तरह खाते पीते नहीं और नहीं नींद आती हैं। फ़रिश्ते हर वक्त अल्लाह ताला की इबादत में मसरूफ़ रहते हैं। फ़रिश्तों से कोई गुनाह नहीं हो सकता। हमारे लिए ज़रूरी है कि हम फ़रिश्तों के वजूद पर ईमान रखें। फ़रिश्ता को अरबी ज़बान में जी वजूद एटले करो वजूद जो माना बेटा थिए तो मिसाल के तौर मथे अईं ई पाण चवनि अईं, नाबूद न बल्कि वजूद जो माना अईं, सम्झनि? जी हाँ, पर पाण खे ॾिसाजे न था, इन जो वजूद आहे दुनिया में अईं। हाँ, नामुमकिन न आहे ई चीज़ जो नहीं है, अहिड़ो न आहे, बल्कि मुमकिन है, यानी अईं ई अल्लाह इन के बनाए। फ़रिश्ता को अरबी ज़बान में मलाइक कहते हैं और उसकी जमा मलाइका हैं। कुरान की बहुत सी आयत में मलाइका का ज़िक्र किया गया है, जिनमें उनकी सिफ़ात, खुसूसियात और ज़िम्मेदारियां बयान की गई है। इस्लाम में अल्लाह ताला ने अंबिया किराम अलैहिमुस्सलाम और यौम आखिरत पर ईमान लाने के साथ साथ मलाइका पर ईमान लाना ज़रूरी है। कुरान मजीद में अल्लाह ताला इरशाद फरमाते हैं, क्या इरशाद फरमाते हैं? आमनर रसूल बिमा उन्ज़िला इलैहि मिर रब्बिही वल मुमिनून कुल्लुन आमन बिल्लाहि व मलाइकतिही व कुतुबिही व रुसूलिही। सूरह बकरा सूरत नंबर 2 आयत नंबर 285। वो रसूल और अहले ईमान उस पर ईमान लाते हैं जो कुछ उस पर उसके रब की तरफ से नाजिल किया गया है। सब ही दिल से अल्लाह ताला पर और उसके फ़रिश्तों पर और उसकी तमाम किताबों पर और उनके रसूलों पर ईमान लाए। फ़रिश्ते हर वक्त अल्लाह ताला की हम्द व सना करते रहते हैं। अल्लाह ताला के हुक्म के मुताबिक फ़रिश्ते हर वक्त काम में मसरूफ़ रहते हैं, लेकिन बाज़ फ़रिश्तों को ज़िम्मे कुछ ख़ास काम सौंपे गए हैं। हाँ, 4 बड़े फ़रिश्ते। जी एक मिनट। हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम, हज़रत मीकाईल अलैहिस्सलाम, हज़रत इजराइल अलैहिस्सलाम और हज़रत इसराफील अलैहिस्सलाम। हज़रत जिब्राइल अलैहिस्सलाम ये अल्लाह ताला के पैगामात अंबिया किराम अलैहिमुस्सलाम तक पहुँचाते थे। हज़रत मीकाईल अलैहिस्सलाम उनके ज़िम्मे बारिश बरसाना और अल्लाह ताला की मखलूक तक रिज़्क़ पहुँचाना है। हज़रत इजराइल अलैहिस्सलाम ये मौत के वक्त इंसानों के जिस्म से रूह निकालते हैं
اور حضرت اسرافیل علیہ السلام یہ قیامت کے دن سور پھونکیں جس سے اللہ تعالیٰ کے تمام مخلوق مر جائے گی اور دوبارہ سور پھونکنے سے سب زندہ ہو جائیں گے۔ کرامن کاتبین، اللہ تعالیٰ نے ہر انسان کے ساتھ 2 فرشتے مقرر کیے ہیں جو ہمارے اچھے برے کام لکھتے رہتے ہیں۔ دائیں کندھے والا فرشتہ ہمارے اچھے کام لکھتا رہتا ہے اور بائیں کندھے والا ہمارے برے کام لکھتا، انہیں کرامن اور کاتبین کہتے ہیں۔ منکر نکیر، انسان کے مرنے کے بعد جب اسے قبر میں دفن کر دیا جاتا ہے تو اس سے رب اور اس کے دین اور حضور نبی اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے بارے میں سوال کیے جاتے ہیں۔ سوال پوچھنے کی یہ ذمہ داری جن 2 فرشتوں کو سونپی گئی ہے انہیں منکر و نکیر کہتے ہیں۔ فرشتوں کی ذمہ داریاں، فرشتے اللہ تعالیٰ کی طرف سے کچھ دیگر ذمہ داریاں بھی سنبھالتے ہیں۔ فرشتوں کا ایک گروہ عرش کو اٹھائے ہوئے ہیں۔ نمبر 2، فرشتے صبح و شام گروہ در گروہ حضور نبی اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے روضہ اقدس صلی اللہ علیہ وسلم پر حاضر ہو کر درود و سلام کے نذرانے پیش کرتے رہتے ہیں۔ نمبر 3، فرشتوں کی کچھ گروہ محفل ذکر کی تلاش میں رہتے ہیں۔ نمبر 4، ایک گروہ جانداروں کی روح قبض کرنے پر متعین ہے۔ فرشتوں کا ایک گروہ اللہ تعالیٰ کے حکم سے انسانوں کو حادثات اور خطرات سے محفوظ رکھتا ہے۔ اور 6، بعض فرشتوں کی ذمہ جنگ میں مومنوں کی مدد کرنا ہے۔ 7 میں کچھ فرشتے نافرمان قوم پر عذاب مسلط کرنے کی ذمہ داریاں سر انجام دیتے ہیں۔ مشق ہے اس میں الف سوال کے مختصر جوابات۔ فرشتوں کو عربی زبان میں کیا کہا جاتا ہے؟ نمبر سوال دوسرا، حضرت جبرائیل علیہ السلام کی ذمہ کیا کام ہے؟ نمبر 3، بارش برسانا کس فرشتے کی ذمہ داری ہے؟ نمبر 4، منکر و نکیر کون ہیں؟ نمبر 5، کرامن کاتبین کو کیا ذمہ داری سونپی گئی ہے؟ اور خالی جگہ پھر پر کرنی ہے اللہ تعالیٰ۔ نمبر 1، اللہ تعالیٰ نے فرشتے خالی جگہ سے بنائے ہیں۔ نمبر 3، فرشتوں سے کوئی خالی جگہ نہیں ہو سکتا۔ نمبر 3، فرشتے ہر وقت اللہ تعالیٰ کی خالی جگہ بیان کرتے رہتے ہیں۔ اور نمبر 4، اللہ تعالیٰ نے ہر انسان کے ساتھ خالی جگہ مقرر کیے ہیں۔ بعض فرشتوں کی ذمہ جنگ میں خالی جگہ کی مدد کرنا ہے۔ اور اس کے بعد دیے گئے سوالات ہیں جو بڑے وہ اس طرح کے ہیں، فرشتے کون ہوتے ہیں اور تفصیل سے لکھیے۔ نمبر 3، فرشتوں سے متعلق قرآنی آیات کا ترجمہ تحریر کریں۔ نمبر 4، 4 بڑے فرشتوں کے نام لکھیں۔ نمبر 5، سوالوں فرشتوں کی اہم ذمہ داریاں تفصیل سے بیان کریں۔ اور عملی سرگرمیاں میں ایکٹیویٹیز میں ہے کائنات میں ایسی نشانیوں کی فہرست بنائیں جس میں فرشتوں کی خدمات کا اظہار ہوتا ہے۔ سبق میں استعمال ہونے والے نئے الفاظ میں حمد و ثنا، اس کا معنی ہے تعریف و توصیف۔ محافل کا معنی ہے محفل کی جمع ہے محافل۔ اور روح قبض کرنا، اس کا معنی روح کا نکالنا۔ اس کے بعد جزء آتا ہے۔ جی قادری صاحب، بیٹا کچھی میں جو کو فرشتوں کی ذمہ داریاں یہ آؤں پانچوں ریپیٹ کریاں تو کچھی میں فرشتہ اللہ تعالیٰ جی طرف سے اموک یعنی متھے ذمہ داریوں سونپل ہیں، یعنی کہ جی کم توقع کرے جائیں، یہ کم توقع نہیں توقع۔ فرشتے میں جاتی ہکڑو گروپ ہے جو کو یہ عرش ہے نا، اللہ تعالیٰ جو عرش ان کے کھڑی نے پانجے اوبا آئیں ان میں مصروف ہیں۔ अने ॿिया जेको फ़रिश्ता आहिनि सुबुह जो अने सांझी जो ग्रुप दर ग्रुप घेरे जा घेरा 70,000 हिकिड़ी रिवायत जे अंदरि आयो आहे सुबुह जो अने 70,000 सांझी जो कमोबेश ई फ़रिश्ता नबी करीम सल्लल्लाहु ताला वसल्लम जे रोज़े अक़दस मथे हाज़िर थिए था अने ओॾा वञी करे अने दुरूद पर पढ़े था अने सलाम जा नज़राना पण पेश करिए था। इन जे अलावा 3 नंबर में पढ़िया थी फ़रिश्ते जी अमुक कम ई है जो उ महफ़िल ज़िक्र यानी जिते अल्लाह ताला जो ज़िक्र थींदो हुए ओॾा ई न रहींदा ज रहंदा किथे अल्लाह ताला जो ज़िक्र थिए थो जिते अल्लाह ताला जो ज़िक्र थिए थो उते अची करे ने वेही रहंदा अने ज़िक्र पूरो थिए थो त अल्लाह जी बारगाह में पुॼी था वञे अल्लाह ताला इनखे पुछा करे थो वग़ैरह इन जी तफ़सील आहे हदीसे में। पोइ नंबर 4 में हिकिड़ो गिरोह जानदार जी जेको जेतिरा बि जानदार आहिनि
हाँ उन मिनी जी रूह कब्ज़ करे मथे निकी कर हलई जो जानदा सावरी जेको बि चीजूं इन जूं मिनी जी रूह कब्ज़ करे था बसि इन गिरोह आहे सॼो फ़रिश्तनि जो। ॿियो पंहिंजे पांच में फ़रिश्तनि जो हिकिड़ो गिरोह हिकिड़ो ग्रुप अल्लाह ताला जे हुकम से इंसान जे हादसात जेको थिए था हाँ उनमें माण्हू ख़तरात में अची वञे इंती महफ़ूज़ रखें था। हाँ पाण कॾहिं ताजुब थिए जे हेॾी त कीअं बची सघे थो त अल्लाह तबारक व तआला इन फ़रिश्ते खे इन कम लाइ करने सुप्रत करें। अने अमुक फ़रिश्ते जी ज़िम्मेदारी आहे हिकिड़ो जंग जे अंदरि हाँ लड़ाई जंग जे अंदरि वे त ओॾा मोमिन लाइ करे ख़ासि ई मदद लाइ करे नीचारा उतरी अचनि था जेको क़ुर मजीद जे अंदरि दर्ज आहे। हाँ अने अमुक फ़रिश्ता नाफ़रमान जेको क़ौम ठही वञे थी अने अंबिया कराम जी या नेक माण्हूअ जी ॻाल्हि खे न मञे त पोइ उन मथे अज़ाब ॾिने मथे मुसलत करे अचनि था जो तरह तरह जा अज़ाब ॾींहं धरती कंप आहे हवा वावा जोड़ो आहे वग़ैरह वग़ैरह। जी सम्झे बेटा।